मोदी राज म आम आदमी बर गोठ बात करइया अउ भ्रष्टाचार ऊपर कुछ कहिना बड़ जन गुनाह आय। ये कहिना हे अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव अउ छत्तीसगढ़ प्रभारी कुमारी सैलजा के। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव अउ छत्तीसगढ़ के प्रभारी कुमारी सैलजा ह आज पत्रकार वार्ता म बताइन कि राहुल गांधी ला संसद के सदस्यता से जोन वंचित करे गे हे, ओ मुद्दा ला लेके कांग्रेस डहार ले पूरा देश में आंदोलन करे जाही। पत्रकार वार्ता में कुमारी सैलजा ह कहिन कि केंद्र सरकार ह राहुल गांधी के आवाज ला दबाए के कोशिश करत हे अउ जब जब राहुल गांधी ह केंद्र सरकार के कोनो नीति के खिलाफ म बोलथे, तो ओखर ऊपर कोनो न कोनो बहाना ले केस कर दे जाथे अउ उनला एती ओती करके किनारे करे के कोशिश करे जाथे। कुमारी सैलजा ह कहिन कि संसद में घलो राहुल गांधी कतकोन घांव प्रधानमंत्री अउ कुछु केंद्रीय मंत्री के खिलाफ म बोले के कोशिश करिन, तो ओखर ऊपर अलग-अलग लांछन लगा के उनला बोले के मौका नइ दे गिस। उहें, राहुल गांधी के व्यक्तित्व ला घलो नुकसान पहुंचाए के कोशिश करे गिस। कुमारी सैलजा के आरोप रहिस हे कि राहुल गांधी ला नीचा दिखाए के कोशिश करे जाथे अउ उनला राजनीति से अलग करे बर केंद्र सरकार अउ ओखर समर्थक दल डहार ले कतकोन किसम के षड्यंत्र करे जाथे। कुमारी सैलजा के कहना रहिस हे कि अवइया विधानसभा अउ लोकसभा चुनाव म राहुल गांधी केंद्र सरकार के कतकोन नीति के विरोध करही अउ ये मुद्दा ला जनता तक लेके जाही। हमारे नेता राहुल गांधी जी के साथ जो पिछले दिनों, चाहे वो अदालत का, लोअर कोर्ट का फैसला आया हो, कन्विक्शन, उसका घटनाक्रम और उसके बाद का घटनाक्रम, ये जो कुछ भी हुआ है, जो कुछ भी हो रहा है, उसके पीछे जो तथ्य हैं, वो हम आपके सामने रखना चाहते हैं। जो बातें हुई हैं, वो हम आपके सामने रखना चाहते हैं, क्योंकि आज के दिन ये सिर्फ एक कोर्ट के फैसले की बात नहीं है। कोर्ट का फैसला किस प्रकार से आया और उनकी लोकसभा की सदस्यता किस तत्परता से समाप्त की गई, ये सारी बातें एक बहुत बड़ी गहरी चाल का हिस्सा नज़र आ रही है। राहुल जी की पदयात्रा के बाद आपने देखा कि कैसे देश में माहौल बदल रहा था। राहुल जी ने बातें उठाई हैं अपनी पदयात्रा के दौरान। राहुल जी ने बात उठाई जब संसद का सत्र हुआ, उसके दौरान। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।